कुवार के महीना में नवरातन के त्योहार आइल बा। कुवार के महीना में नवरातन के त्योहार आइल बा। दुर्गा माई के मंदिरवा में ही चारों धाम समाइल बा। दुर्गा माई के मंदिरवा में ही चारों धाम समाइल बा। नवरातन के ई 9 दिने दुर्गा माई का होला पूजा। नवरातन के ई 9 दिने दुर्गा माई का होला पूजा। इहे जीवन में खुशी और बहार लाइल बा। इहे जीवन में खुशी और बहार लाइल बा। हे दुर्गा माई यह दुनिया में बानी एकदम अकेला। हे दुर्गा माई यह दुनिया में बानी एकदम अकेला। अब रउए दूर करी यह जिंदगी से झमेला। अब रउए दूर करी यह जिंदगी से झमेला। वैसे तो लागे वाला बा नवरातन का मेला। वैसे तो लागे वाला बा नवरातन का मेला। बाकी बहुत जनी यह दुनिया में ऐसन बाड़े जे मेला में भी अपने आप के पावे ला अकेला। बाकी तो यह दुनिया में बहुत जनी ऐसन बाड़े जे मेला में भी अपने आप के पावे ला अकेला। नवरातन में जे दुर्गा माई के मंदिरवा में आई, नवरातन में जे दुर्गा माई के मंदिरवा में आई, उहे यह धरती पे रह के स्वर्ग के सुख पाई। उहे यह धरती पे रह के स्वर्ग के सुख पाई। रउआ सबके नवरात्रि त्योहार के बहुत बहुत बधाई। रउआ सबके नवरात्रि त्योहार के बहुत बहुत बधाई। पूरा दुनिया में माता दुर्गा के हम आपन मानी। यह पूरा दुनिया में माता दुर्गा के हम आपन मानी। पूरा दुनिया के चलावे वाला उन्हीं की हम शक्ति जानी। पूरा दुनिया के चलावे वाला उन्हीं की हम शक्ति जानी। माता दुर्गा रउआ सबके अपन कृपा बनौले रहे। माता दुर्गा रउआ सब पे अपन कृपा बनौले रहिए। उहे बनावे हम सबके प्रेम और भक्ति का दानी। उहे बनावे हम सबके प्रेम और भक्ति का दानी।